नेवाःतय्गु ऐतिहासिक एवं सांस्कृतिक रूपं महत्व जाःगु यलया थसि सिद्धिपुरया कला, संस्कृति, भेषभूषा, अनया स्थानीय जीवनशैली प्रचार प्रसार यायेगु तातुनाः सिद्धिपुर सांस्कृतिक साँझ ज्याझ्वः जूगु दु। सिद्धिपुर सांस्कृतिक संरक्षण समिति व ल्याय्म्हतय्गु संस्था युनिफिकेसन्स अफ the youth युनिटीया ग्वसालय् वंगु शनिबाः सिद्धिपुरया यंगः त्वालय् तःजिक ज्याझ्वः जूगु खः। सांस्कृतिक साँझया महालक्ष्मी नगरपालिकाया प्रमुख हरिगोविन्द श्रेष्ठं उलेज्या यानादीगु खः। ज्याझ्वलय् सिद्धिपुरया परम्परागत सांस्कृतिक बाजं खलःतय्गु ऐतिहासिक, मौलिक व इतिहास लिसे स्वाःगु लोपोन्मुख प्याखं, खः प्याखं, लाखे प्याखं लिसें सिद्धिपुरया सांस्कृतिक संरक्षण समूहया मंकाः बाजं न्ह्यब्वःगु खः। बुढाबुढी जुयावःगु बाखं कना हल मान, ल्याय्म्ह जुयाव प्याहा यायेत ला। मनय् दुने खँ ल्हाकाः पाजुयाथाय् बँय् वना, मन धाःगु खँ। Hello, hello. ज्याझ्वलय् महालक्ष्मी नगरपालिकाया उपप्रमुख लक्ष्मी महर्जन, पुलांम्ह मेयर रामेश्वर श्रेष्ठ लिसें थीथी वडाया जनप्रतिनिधितय्गु उपस्थिति दुगु खः। झी प्रमुख अतिथि। थुगु सांस्कृतिक ज्याझ्वलय् ब्वति कायेत सिद्धिपुरया बाजं खलः नापनापं जल, थसि, थैब, बारेगां लगायतया थासय् च्वंगु बाजं खलःतय्गु नं ब्वति दुगु खः। च्वनादीगु दु। झी सकसियां छकः ताली थानादिसँ रे। मे खलः थैब। धरती धिमे बाजा खलः, चालंसिं धिमे बाजा खलः।